कोंडागांव म जन्माष्टमी के सेती गोवर्धन समाज के लोगन मन निकालिन भव्य शोभा रैली अउ राउत नाचा के दिखाइन जलवा। कोंडागांव म गोवर्धन सेवा समिति डहार ले आज कृष्ण जन्माष्टमी के तिहार पारंपरिक हर्ष, उल्लास अउ श्रद्धा के साथ म मनाए गिस। ए बेरा म यादव समाज डहार ले राधे कृष्ण के सुंदर झांकी निकाले गे रिहिस हे, जउन कि शहर के मुख्य मार्ग से होए के बाद मर्दापाल म संपन्न होइस। ए करीबन 2 किलोमीटर के रद्दा म कृष्ण भक्त मन लगातार खुशहाली मनावत, नाच गावत, भजन करत देखे गिन। यादव समाज के लोगन मन के कहना हे कि कृष्ण जन्माष्टमी उनखर पारंपरिक तिहार हे, अउ आज जबकि भगवान कृष्ण के जन्मदिन हे, तो उनखर ये फर्ज बनथे कि कृष्ण भगवान के संदेश ला, उनखर उपदेश ला याद करे जाए अउ उनखर जन्म के सेती खुशहाली मनाए जाए। एमा कोंडागांव के तीर तखार के गंवई गांव के लोगन मन घलो बहुत उत्साह के साथ म शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।